छत्तीसगढ़ के पावन धरा धाम, ये गांव पाथर मोहंदा, अउ आज के रामचरित मानस के सुनइया जतेक संत समाज बइठे हे, सकलाए हे राम कथा सुनत। मानस मंच में विराजमान आदरणीय विद्वज्जन, आदरणीय संतगण, आदरणीय संचालक महोदय पूजनीय महाराज जी तथा यहाँ के समस्त देवी देवता, आप सबो के श्री चरण में श्री राम मानस मंडली पीपरहट्ठा ओनवा छुरा, जिला गरियाबंद के ये नान्हे नान्हे लइका मन के तरफ से कोटि कोटि प्रणाम हे। बड़ा ही पावन समय हे कि आज ये मंदाकिनी पावन गंगा में सुंदर डुबकी लगाए के अवसर मिले हे। जे गंगा ल पाए बर भागीरथी कोन जनी कतका दिन ले तपस्या करे रिहिस होही। जे गंगा ल पाए बर निषाद राज केवट कतेक दिन ले प्रतीक्षा करे रिहिस हे। आज इहाँ के आयोजक मन हा भागीरथी बन के, शंकराचार्य बन के, निषाद राज केवट बन के ये मानस रूपी पावन गंगा के धारा अपन गली खोर में उतार के अपन परिवार ल तारे के प्रयास करे हे। पर जतका प्रयास आयोजक करे हे, ओतका प्रयास हम सब करन। ये राम के कथा सुनन, सुन के गुनन अउ गुन के अपन जीवन में उतारन। त चलो यात्रा करन अरण्य कांड के। तो संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, बासा कर ले बनारसी, मरना गंगा तीर। अरे का संगत करबे साधु के। काबर गुरुजी? पाछू पाछू तोला घुमाही। अरे संगत कर ले बेटा के, कमा कमा के खवाही। अजी का संगत करबे बेटा के। काबर चचा जान? लाल आँखी देखाही। संगत कर ले नारी के, जिनगी मा सेवा बजाही। अरे का संगत करबे नारी के। काबर जी? तोरे मरे म दूसरा बनाही। अरे राम, राम, राम। अरे संगत कर ले प्रभु राम के, जय हो, जय हो। हौले बेड़ा पार लगाही। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। एक बार प्रभु सुख आसीना, लक्ष्मण बचन कहे छल हीना। आदरणीय मानस के श्रोता समाज, कथा प्रसंग हे अरण्य कांड। अरण्य माने जंगल, अरण्य माने जंगल। ये संसार ला घलोक जंगलेच कहे गे हे। आध्यात्म के भाषा में विज्ञान हा, विद्वान मन हा, ये संसार ला जंगल कहे गे हे, जंगल। ये जंगल के ही कथा हे। अरण्य कांड ला रामचरित मानस में शारीरिक दृष्टि से जब बांटे गिस ना, त येला पेट के कांड घलोक कहे गे हे। पेट। अलग-अलग विद्वान, अलग-अलग मत, अलग-अलग विचार, है ना? अपन-अपन ढंग से, अपन-अपन हिसाब से ये राम कथा ला कथे। जाने बर काय तेल कोनोच नी जाने, कोईच नी जाने। अउ नी जाने ना, तेकरे नाम हे ईश्वर, ओकरे नाम हे राम। जेला कोनोच नी जाने, तेकरे नाम हे राम। जइसे ये हमर सांस कैसे चलता है, ये सांस कैसे चलथे, कोनो हम जानथे? हैं? सांस ला हमन लेथन धुन चलथे, ये ऑटोमेटिक सिस्टम हे। सांस अपन मन के चलथे, आँखी सूज जथे, कान सूज जथे, हाथ गोड़ सूज जथे, सब सूज जथे, सांस अपन चलते रथे, से से चलते रथे ना। कैसे चलथे? कोन से अइसे स्प्रिंग लगे हे एमे? ऑटोमेटिक कैसे झिका जाथे भाई, बताओ ना। ये कोई नहीं थाह पाए, बस चलता है ये, बस अतकी जानथे। आदमी कथे, "मैं सांस लेथों" कि तोर ददा लिए ते लेबे, ते नी ले, ये अपने अपन चलथे। एक कनिक डॉक्टर कही ना, "ले सांस ले, सांस ले," कइसे कही ना, तिहां ले तो तीन घांव ले में तिहां फर जथा। अपन मन के कहूं सांस ले के होतिस ना, कहीं बूताच नी करे सकतिस। रोज दिन अंधेर मरतिस जी, ओ तो मइनसे मन ह। वाह, कोनो आतिस? आदमी हा अपन जान सुन के नी लेला, ये ऑटोमेटिक सिस्टम हे, है ना? अगर अपन मन के लेतिस ना, कुछ नी कर सकतिस। कोनो कतिस, "हे, हैं? वो तो फलाना अइसे हो गया, हैं? हैं?" कहत कहत अपन, हैं? वो तो सांस ले ल भुला जातिस जी। हैं हो जातिस तो अपने, वहू हैं हो गया और भैया ऐसे करते। कहीं बूता करत रहतिस ना, "रहा वो मोला कनिक सांस लेन दे भाई, तो बूता उता ल छोड़," ऐसे करते। कुछ नी कर सकतिस तो कथों जी वो। वो तो एकरे धुन में रहतिस गा, काबर मौत ला सब डर्राथे, कोई मरना नी चाहे। कोई मरना नी चाहे, मरना तो है, सब जानथन हमन एक दिन मरबो, आखिरी में मरनाच हे। एमे जवान लागे, लइका लागे, डोकरी लागे, डोकरा लागे, तभो ल कोई मरना नी चाहे। काबर मरनाच हे तब नी मरना चाहे। नी मरबे त कइसे करबे? इहाँ रहि के इहाँ गेजर गेजर करत रहबे का 12 महीना? नहीं? इहाँ अतका मरत हे, त इहाँ तो इहाँ देख ना, ये नी धरत हे। हैं? 108 आदमी सिर्फ उंकरेच बर बने हे, तइसे लागथे। रोज छट्ठी, छट्ठी नेवता नी जा सकत हे। हाँ, कार्ड छपइया मन चकाचक हो गे हे। हैं? हाँ, रमायन पढ़इया मन रमायन, हमन घर के बूता नी कर सकन जी। इतना रमायन, स्पेशल रमायन, खाली छट्ठी रमायन, है नी? ये हाल हे। पर अंतिम सत्य हे मौत। आखिरी में सत्य का हे? मौत। कहाँ गे रहे गा? रायपुर गे रहे भैया। काबर गे रहे जी? पइसा कमाए बर जी। पइसा ल काबर कमात हस जी? खाए बर जी। खावत काबर हस जी? जिए बर जी। जियत काबर हस जी? मरे बर जी। काबर जियत हस जी? मरे बर जियत हस। कुल मिला के मर तो कथों मैं हा, सब मर। ये मरनाच हे। हव, चूंकि विधाता हे मृत्यु लोक में, वो नियम बना दे हे, तभो ल मरना नी चाहे भाई, ये बड़ा ताजुब के बात हे। सब डर्राथे, मौत भला सब डर्राथे, बाकी अउ कहीं नी डर्राही त मत डर्राही। हैं, सब ल अब्बड़ जिए के शौक हे। वो त आदमी ह पायजन ले लेथे ना, गुस्सा रथे, "मोला तो समझथस, का समझथस, मैं आज रे, मैं मर जाहूँ," अइसे कहिके। हाँ, सट ले डेमोक्रान ला पीथे, डेमोक्रान ला पी के कन झुमझुमा लागथे ना, तुरते बता डारथे, "मैं दवाई पी पारे भैया," अइसे कहिके। तब मरइया ह काबर पियत हस जी? कोंटा मोदहा म नी जाके मर जा। हैं, फांसी घलोक नी होते आदमी हा, वो तो गुस्सा म झूल जथे। पर जइसे ही झूलथे ना, वो सोचथे कि मोला कोनो बचा, त कोन बचइया? तो ये होगे, अइसे होगे। तहन आखिरी में अइसे कर दे, मर कथों, मर, जल्दी मर। हाँ, मैं त कथों जइसने फांसी होके, एक्सीडेंट होके, दवाई पी पुआ के मरे के जे शौक हे ना, वो कृपया शादी ना करें। वो शादी ना करें, मैं गारंटी शुदा बता रहा हूँ। हाँ, वो बिल्कुल जल्दी मर जाए, 15-16 साल में मर जाए। यहाँ भारत में तोर कोई आवश्यकता नहीं हे कथों। यहाँ बहुत से लोग हे अइसने बेरोजगारी घूमत हे, ते का करबे यहाँ रहि के, हैं? तमाशा भर लगाना हे, स्ट्राइक भर करना हे तोला। पर जीना हे ते अपन बर मत जी, तोर बीबी के नाम से जी। अपन बर मत जी, तोर वो महतारी के नाम से जी। अपन बर मत जी, वो तोर बूढ़ा बाप के नाम से जी। अपन बर मत जी, जेला ते पैदा करे हस वो लइका के नाम से जी। अगर जीना हे ते, हैं, तब शादी कर। अरे शादी करे के बाद तो हम तो एक रोज मरेंगे, हमारी पत्नी हर रोज मरेगी बेचारी, हमारे बच्चे हर रोज मरेंगे भैया, इस बात का विचार करना चाहिए। तेकर सेती गाड़ी भी चलाथो, साइड में चला। हाँ, ट्रक घुचा ली, अरे ट्रक नी घुचा रे मूर्खता, ते घुच जन जी, कतेक फरक पड़ जाही घुच जबे ते। अरे वो चार ठन वाला ये, चार ठन बड़े जान गाड़ी ये, ओला घुचा ते कल लेट कही, ते नानचिन सुटुकुम चलत हस रे, हैं, सिंगल हड्डी, है नी? एक कन तिही सूट ले घूंच देबे त का हो जाही? ओकर सन एक्सीडेंट होबे, साइकिल वाला मरही धुन ट्रक वाला मरही, बता। ते मर जाबे, मसान बन जाबे तुरते। मजाक नहीं कर रहा हूँ। हाँ, हैं? भाई, वो तुरते उसने जी, आदमी हा अभी तक के तुमन सुने हो जी कि सूरदास ने एक्सीडेंट हुआ कि कोनो कर सुने हस? हैं? सूरदास एक्सीडेंट हुआ, अंधवा एक्सीडेंट हुआ कि पेपर वेपर में, टीवी फीवी में कि अंधवा ने या सूरदास ने एक्सीडेंट हुआ कि जतका एक्सीडेंट होथे आँखीच वाला मन होथे। हाँ, जितना एक्सीडेंट आँखी वाला मन। भैया, ये तमाम चीज ला विचार कर। संसार के 100% गलती हे ना, जतका गलती हे संसार के, वो 75%, 12 आना गलती आदमी जान सुन के करथे। चारे आना हे, जेला कथे में नी जानत रहेंव गा, है नी, बस नी जानत रहेंव, तब हो जाथे। जे जान सुन के गलती करथे ना, ओला काय कथे जानथस? उही हरे पाप। जे अनजान में गलती होथे ना, वो हरे अपराध। अपराध अउ पाप में अतकी अंतर हे, अतकी अंतर हे। त भैया, एला अनजाने मत करो। आज सुरपनखा जे गलती करे बर जात हे, वो काय? जान सुन के। इच्चट खड़खड़ ले डोकरी हो गे रिहिस वो, एकदम बुड़गी, एकदम लास्ट स्टेज में रिहिस हे। नहीं? आज ओकरे प्रसंग हम मने कहे बर जात हन। कथा के विस्तार तो बहुत हे, समय भी अभाव हे, क्योंकि हमर बाद अउ बहुत सारा मानस मंडली यहाँ भाग लिही, है ना महाराज जी? है त तेकर सेती ज्यादा कुछ ना कहते हुए हम सीधा कथा प्रसंग के यात्रा करबो अरण्य कांड के। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। आनंद कंद भगवान की जय। आज की आनंद की जय। पातर मोहंदा धाम की जय। बोलो वेद माता गात्री की जय। शांति कुंज हरिद्वार की जय। उमापति महादेव की जय। हनुमंत लाल महाराज की जय। हो सरजू मैया तेरी लहर लहरिया रे हो, बड़ी दुखियारी हो प्रजा, बड़ी दुखदाई, फिर से बिगड़ी जिंदगी बना दे राजा राम। चाहे दुख से हटा दे प्रभु, सुख से मिला दे मोरे राम। राजा राम, राजा राम, राजा राम। चाहे दुख से हटा दे प्रभु, सुख से मिला दे मोरे राम। सीता के गोसैया राजा राम। आज मिले हे मौका भजन के गा, सिया राम लगा ले। राम लखन अउ सीता के सिया राम लगा ले। मिले हे मौका भजन के गा, सिया राम लगा ले। राम लखन अउ सीता के सिया राम लगा ले। अरे जाने कोन बेरा मा जिउहा उड़ाही। उड़ाही भैया। अरे जाने कोन बेरा मा जिउहा उड़ाही। जाही, जाही नहीं बाँचे कोनो उबर के। आज मिले हे मौका भजन के गा, सिया राम लगा ले। राम लखन अउ सीता के सिया राम लगा ले। काचा माटी के जीवन करिया, टगर टगर गुमानी। हाय हाय टगर टगर गुमानी, हाय हाय टगर टगर गुमानी। आही बुढ़ापा चार दिन के भैया, नइ रहय सदा जवानी। हाय हाय नइ रहय सदा जवानी, हाय हाय नइ रहय सदा जवानी। आही बीमारी अउ जांगर ह थकही। थकही भैया। अरे आही बीमारी अउ जांगर ह थकही। थकही, थकही कहाँ लुका के खुसरबे। आज मिले हे मौका भजन के गा, सिया राम लगा ले। राम लखन सीता के सिया राम लगा ले। ए तोरो काया, मोरो काया, पानी के रेला। कनी कनी दुनिया के दो दिन के मेला। जानवर तैं संगी ये माया झमेला। माया पूरा पूरे अपना बरोबर, नहीं भावे बेटा बहुरिया। हाय हाय, नहीं भावे बेटा बहुरिया। हाय हाय, नहीं भावे बेटा बहुरिया। भजन बिना तोरे जिनगी अधूरा, बाँचे हे बाली उमरिया। हाय हाय, बाँचे हे बाली उमरिया। हाय हाय, बाँचे हे बाली उमरिया। रामे कथा दुख पीरा भगैया। भगाथे भैया। अरे रामे कथा दुख पीरा भगैया। भैया, भैया जीवन म तैं हा सुधरबे गा। आज मिले हे मौका भजन के गा, सिया राम लगा ले। राम लखन अउ सीता के सिया राम लगा ले। अरे जाने कोन बेरा मा जिउहा उड़ाही। उड़ाही भैया। अरे जाने कोन बेरा मा जिउहा उड़ाही। जाही, जाही नहीं बाँचे कोनो उबर के। आज मिले हे मौका भजन के गा, सिया राम लगा ले। राम लखन अउ सीता के सिया राम लगा ले। आज मिले हे मौका भजन के गा, सिया राम लगा ले। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम लक्ष्मण सीता ला 14 साल के बनवास होगे। 12 साल तक के ओमन हा चित्रकूट में रिहिस। चित्रकूट में जब 13वां साल लगिस ना, तहन पंचवटी चल दिस ओमन। काबर? अब 14 साल ले गुजारनाच हे, कोनो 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 करिस। वनवास मतलब वनवास, जंगल में रहना है। अइसे रिहिस हे, वरदान उसने मांगे रिहिस हे कि 14 साल ले वनवास दिया जाता है, अइसे कि नहीं रिहिस गा। जब 13वां साल लगिस तहन पंचवटी में चल दिस। अउ पंचवटी में गिस का, तुलसीदास जी लिखिस, एक बार प्रभु सुख आसीना, अउ लक्ष्मण बचन कहे छलहीना। एक बार के बात हे, अउ एक बार ला तुलसीदास जी रामचरित मानस में 14 बार ले लिखे हे, 14 बार शब्द के उपयोग करे, 14 बार, 14 बार एक बार शब्द के उपयोग करे हे। जइसे एक बार प्रभु सुख आसीना, एक बार प्रभु माने चुनि कुसुम सुहाए, एक बार भूपति मन माही, एक बार वशिष्ठ मुनि आए, एक बार प्रभु राम बुलाए, एक बार त्रेता जुग माही, अइसे 14 बार। अउ जब जब भी उपयोग करे हे तुलसीदास जी ये शब्द ला, तब तब कुछ विशेष घटना घटित होय, विशेष घटना। अउ 14 बार काबर करे हे तेला मैं नहीं जानों भाई, क्योंकि 14 ला ना बहुत प्रयोग करे हे तुलसीदास जी महाराज। 14 झन रावण ला 17 बार ले समझा रिहिस हे। वाल्मीकि ल पूछिस कि मोला कोई अइसे स्थान बता महाराज, जिहां मोर मन ला शांति मिले। भगवान राम ला वाल्मीकि ह 14 स्थान बता रिहिस हे। 14 साल के राम ला बनवास होइस ना, 14 तारीख के मकर संक्रांति होना, 14 ठन भुवन के होना है। ये आखिर ये 14 है क्या? ये 14 है क्या? कुछ तो है। What is this 14? है ना? क्या है 14? कुछ तो है 14 में, पर ये मैं नहीं जानों। हाँ, एला कोनोच नहीं जाने, बड़े बड़े मन नहीं जाने तो तुम्हें, पर कुछ है, है ना, पर कुछ है। अउ जे जानत होही बिल्कुल आदरणीय मन बता दिही, ओमे कोई शक के बात नहीं। 14 बार ले उपयोग करिस। एक घांव भगवान हा एकदम सुखपूर्वक बइठे रिहिस हे। अउ देख कितना किस्मत वाला हे भगवान हा कि सुख में बइठे हे। नहीं ते संसार में कोनोच ला नहीं हे सुख, एको कन नहीं हे सुख। हाँ, दुखेच जी हा, रोवइच कथों मैं। ये संसार में रोवइच हे, इहाँ कोनो हंसई नहीं हे। हाँ, बस कहाँ के सुखी ले बता, दांत हे त चना नहीं हे, चना हे त दांत नहीं हे, दांत अउ चना दुनो हे त मसूड़ा फूल गे, पइसा हे त लइका नहीं हे, खवइया नहीं हे, लइका लोग हे सल सल पल पल त पइसा नहीं हे, लइका अउ पइसा दुनो हे, शक्कर बीमारी हो गे, मर कथे तो। हे ना? नांगर जोतत हे, पसीना म कमात हे, ना? फटफटी म चलात हे, ओकर पेट नहीं हो सके, ओला मॉर्निंग वॉक करे नहीं लागे। रात दिन दुकान में बइठे हे, ऑफिस में बइठ के कचर कचर मारत हे, ओकर पेट बाढ़त हे। जाके रोड में ओकर सनन सनन ओकर करत हे। दौड़त हे, मोर कइसे हो सकही, ये दई, ब्लड प्रेशर बढ़ जाही का? त कुल मिला के इहाँ कोई सुखी नहीं हे। हाँ, कोई सुखी नहीं हे कथों जी। आदमी मन कहात रथे नहीं, मंडल मन कहाँ के सुखी हे? ओकर ले त हमन गरीब मन बने, हे नी? हे नी? ना? ओकर ले त हमन गरीब मन बने नहीं। एक काठा बनी में जा, आ, चुटुक ले रांध, सुट ले खा, सुट ले सूत जा। हाँ, फेर कतेक सूत के मर जाही कथों मैं। हाँ, ना? कितना सूत के मर जाए भाई, कितना सूतबे ले बता। सोतेच रह कथों मैं तो कुंभकर्ण। सुतईच हरे जी सुख जी। सुतईच हरे का सुख? हैं? अरे गरीब असन तो नहीं हे संसार में, कोई दुखेच नहीं हे कथों मैं। सबसे बड़े अगर बीमारी हे संसार में ना, सिर्फ गरीबी। हाँ, कोई चीज सोर शौक पूराच नहीं होय जी। हैं? तेकर सेती रफी जी गाना गाहे न एक ठन, देने वाले किसी को गरीबी न दे, मौत दे दे मगर बदनसीबी न दे, देने वाले किसी को गरीबी न दे। अरे सब कुछ दे दे, भले मौत दे दे, पर गरीब मत बना वाकई में। हव, गरीब मत बना। बहुत दुख हे, कहीं शौक पूरा नहीं होय। सबके लइका नावा नावा पहिने हे तिहार के दिन, तोर लइका चिरहा पैंट पहिने हे ना, कितना दुख हे बता। सब घर रोटी चुरत हे। त एकदम एक ठन नान मुने कात करे, बेसन ल लेबे अउ उही भजिया ल जरहा मरहा अपन रांध रोंधा के दबा। सब झन चल नौकर पापा मड़ई जात हे, पैसा धर के जाबो, पैसा नहीं गौरी, ऐसे कहे, चाट ऐसे कथे, चाट। हाँ, पैसा ज नहीं जी, पैसा ज नहीं जी। सब झन एक एक हजार के लुगरा पहिनत हे, हैं? हमरो बर ले दे नौकर पापा, काला लिही, वो तो पैसा ज नहीं है, हैं? अउ सूत कतेक सूतबे, सूत कतेक। मजा पात हस नहीं सूते के, ना? आदमी ल कोई नहीं सोच ना, सब नखलेस पहिनत हे, ते बजरहू माला ल पहिने हस, बजरहू। अब बता कितना सुखी हे, हैं? यहाँ कल टंगा हे लुगरा हा, कोचरात कोचरात यहाँ कल टंगा जाए। कितना दुख हे। अउ जिही ल गरीब कबे ना, तेकरे अंधेर लइका। हव, निमान से, हाँ। हव, अपन गरीब ते गरीब, वो लइका ल ओकर अउ मरत हे। हैं? ओला गरीब बनात हे। अरे, बच्चा पैदा करना आसान है। का तोर ऐसे माँ बाप बनना चाहत हस का कि तोर लइका गारी दे? क्या बनाए है, ऐसे कहत हे। फिर क्या मतलब यार तेरे बच्चा पैदा करने से? अरे वो तो तोर बेटा ऐसे गर्व महसूस करना चाहिए कि मैं उसका बेटा हूँ, वो मेरा बाप है, वो मेरी मम्मी है, वो मेरी माँ है। इस टाइप का बोलना चाहिए, इस टाइप का बाप बनो, है ना? हर लइका ल चाहिए कि अच्छा कपड़ा होना, हर लइका ल अच्छा एजुकेटेड होना, हर लइका चाहथे कि माने मोला फुल फैसिलिटी मिले, अच्छा मकान मिले, अच्छा खाना मिले, फिर लइका वो अच्छा इंटेलिजेंट मिली, है नहीं? तब तो लइका अच्छा इंटेलिजेंट होई गा। तो भैया कितना तकलीफ है बता ना भाई, कितना तकलीफ है। अरे गरीबी, वो तो 35 किलो मिलत तेल धन्यवाद समझथों मैं। ईमानदारी से मजाक नहीं कर रहा हूं, नहीं पता नहीं कितना भूख मरतिस। हैं? यहाँ फुल लाल जी, यहाँ फुल लाल आदमी जी कमाना च नहीं चाहे जी। हैं? वो खाली 1 काठा, वो तो धन तो 35 किलो, अउ फोकट में खा खा टकराहा होगे, तब कोन कमाही मरे बर? सब चीज ह फोकट मिलत हे। सांझ कुन बर खंगथे, हैं, ओकर पुरतिन कहीं कमा लिही 40 रुपया, वहू हो जाथे मामला खतम। ना, 35 किलो चाउर 1 रुपया मिलत फोकटे समझ कथों मैं तो, फुल फोकटे होत गा, है नहीं? गुटका नहीं आय भैया ओतका के। फोकटेच हे, 5 रुपया में चना मिलत नहीं, चना दार मिलत फोकटेच हे। 40 रुपया के लीटर के माटी तेल 15 रुपया मिलत फोकटेच हे, असन समझ ना भाई। नहीं, नून ह त एकदम फोकट हे, फुल फोकट हे वो तो। ना? है नहीं? ना? वो फुल फोकट हे। विधवा पेंशन मिलत फोकट में। हैं? वृद्धा पेंशन मिलत फोकट में, आवास घर मिलत फोकट में, सेप्टिक बनाए बर फोकट में, लइका मन ला स्कूल ड्रेस मिलत फोकट में, लैपटॉप मिलत कॉलेज वाला मन ला फोकटेच में, हैं? ना? का फोकट में नहीं मिलत बता? दू चार मोंदरी पान ला टोर तहन लुगरा मिलत फोकट में, एकदम पहिने रह। बोनस हो फोकटेच में। तो सबो त फोकट में मिलत हे। त यहाँ कमाहीच कोन बता ना? इतना अलाल हे हमर छत्तीसगढ़ के मन, अतका अलाल हे, हव, अतका अलाल हे। ये मन सब चाहत हे कि रमन सिंह ह जतका पुलिस वाला हे ना, तेला भात रंधवाए अउ सब मनसे मन के मुंह में बोजवाए, तब हमन ऐसे करबो, आम, आम, आम। हव, फुल सुतेच रहो कथों मैं तो करे सेती। ये परिस्थिति हे, तेकर सेती हमन कोई तरक्की नहीं कर सकत। बस अनदेखनी भर हे इहाँ। हाँ, ओकर घर कैसे चीज पर बोला फूट गे रे, वो कैसे कहाँ लागे रे, ओकर घर कोरिया देवता होगे का रे? अरे कोरिया देवता नहीं होय भैरी, ते सूते हस तेकर सेती वो। हैं? ये है तमाशा। मैया हो, बस जीवन में सुख पाना है, मेहनत करो। हर झन तरक्की करो। भगवान नी चाहे कि कोनो मोर बेटा गरीब रहय, कोनो अमीर रहय। भगवान पता नहीं कितना सुख सुविधा दे हे, बता, सूजी से लेके हेलीकॉप्टर तक, खाए बर एक से एक चीज, पहिने बर एक से एक कपड़ा, सिंगार बर सोना चांदी, हीरा मोती, जवाहर पन्ना ना इफरात। हव, साइकिल से लेके हेलीकॉप्टर तक, अगर तोर में सामर्थ्य हे ना, कमा, मत भर के चल। हव, बैठ जा हेलीकॉप्टर में, सुई के घूम जा, से के घूमना भाई, कितना क्या मजा ही हे कि है नहीं, गर्मी पता नहीं चले, एसी लगा ले, है नहीं, एसी लगा ले, जाड़ पता नहीं चले, हीटर लगा ले, पूरा दंदिया जा। अरे कितना सुख हे भाई, बता ना, ना गर्मी के पता, ना सर्दी के पता, ना ठंड के पता, है, कितना सुख हे तो संसार में, बता। सब सुख हे पर शांति नहीं हे, शांति नहीं हे। अब वो शांति मिलथे रामचरित मानस के कथा में। सब सुख हे, सुख अउ शांति अलग-अलग चीज हे। सुख ला हम पइसा में खरीद सकथन, शांति ल पइसा में नी खरीद सकन। हाँ। 20,000 के ले ले दीवान पलंग, 75,000 के ले ले ओमे गद्दा, लस वाला, सुतस नहीं, लस ले लागे, तिसने वाला, है नहीं? ना? 20,000 के दीवान, 50,000 के गद्दा, क्या तकिया एकदम सें सें करत हे, मखमली गलीचा टाइप के लगत हे, सुते रात भर नींदे नहीं हे, का मतलब के बता? सुख तो हे, पर शांति नहीं हे, ना? खोर्रा खटिया म सुते हस, खर्राटादार भूसड़ी चाबत, तभो नी नींद परे हे, खर्राटा माँ कइसे बाजथे नाक वाला मन के, इकरे बाजथे, इकरे ह, हम, नहीं, हमर में ही मोटा बहू कहे तेकरे सेती, हमन हलाकान रथन बहुत, एकर तीर में नी सुतन हमन, क्या खर्राटादार सुतथे, है नहीं? ये हरे शांति। तो सुख तो है, पर शांति नहीं है। अब बहुत अच्छा विचार ये पाथर मोहंदा के, बहुत अच्छा विचार आदरणीय हमर पूजनीय महाराज जी के, और बहुत अच्छा आप सबके मैं कदर करत हों ये भावना के। हम चूंकि बहुत दूर दूर तक जाथन ना, जानथन स्थिति परिस्थिति ला, आदमी के आचार विचार, कितना सभ्यता और संस्कृति आगे बढ़ गए हे। बस पिछवार ही हमरे कोती, पर हमरो कोती इतना तरक्की हे। और देख पाथर मोहंदा में इतना उत्साह, इतना उमंग हे, चाहतिस ते मंच में जोड़ के सस्ता सुंदर टिकाऊ वाला कार्यक्रम कर सकतिस, पर कितना मेहनत, कितना लगन बता। अभी ले एडवांस में पैसा बुकिंग हो गए, शुरू हो गए। और इसने हर हिंदू में होना चाहिए, हमर हिंदू संप्रदाय में इसने होना चाहिए। बढ़ के दान दो, एक से एक बढ़ चढ़ के दान दो जी, एकर ले ज्यादा भव्य हो जी, है नी? एकर ले ज्यादा भव्य होना चाहिए, हम बढ़ चढ़ के हिस्सा लेन, क्योंकि संसार में न दया है, न धर्म है, न शौच है, न तप है, कुछ नहीं है, सिर्फ एके ठन बाँचे है कलयुग में, काय? दान। उहू दान ला पंचर मत करो कहना। काबर उहू दान में महाराज मन परेशान है। हव, रानी परतेवा इसने गेंव, सत्तू नाम के महाराज रहिसे, शायद अब स्वर्गवास हो गए। ओकर घर गेंव त 12-13 ठन गाय ढिलिस, 12-13 ठन गाय ढिलिस, बिहनच्चे बइठे रहेंव। उहाँ ल अपन बेटी ल कथे, "सीमा, चाय बना दे न वो, युवराज आहे, चाय बना दे।" "हव, बनात हों पापा।" "त ले न, पइसा दे न पापा, 2 रुपया दूध बर।" त मैं केहेंव, "यहाँ 13-14 ठन गाय ह ढिलावत महाराज, एको ठन नी लागत हे गाय," अइसे कहिके। "ए कहाँ लागही, ये मन तो सब दान के रे," अइसे कहे। "त दान के त नी लागे जी," अइसे कहिके। हैं? अरे एक ठन नी लागे, जतका हरही हे ना, अउ जे पीला नी दे ना, तेला हमर मन कर बरो देथे। नहीं? हाँ। उसने दानी मत बनो, उसने दानी मत बनो भइया। हाँ, काबर हमन भुगतथन ना, जे नोट ह नी चले ना ठेला में, जे नोट ह ठेला में नी चले ना, तेला इहाँ लिखवा देथे। हाँ, मुकेश के द्वारा 10 रुपया। हाँ, भले तहन ओला हमन डीजल टंकी में फेंकत रथन, कुछ करबे त नी चले जी। दान के दानो हो जाए, नाम के नाम हो जाए, आदमी सोची, "वाह, मुकेश ह 10 रुपया दे हे भइया, काबर सुनत हे नहीं गा, 10 रुपया दे भैया, वो का जानत हे, वो नोट ह चिराय हे भैया कहिके। इसने दानी मत बनो, चूंकि यहाँ दान ही सबसे बड़े हे। यहाँ तहन अउ कुछ नहीं हे, दया नाम के चीज नहीं हे। हाँ, दया नाम के चीज नहीं हे। अउ कइसने दया करबे? यहाँ दया घलोक नहीं कर सकत तेहा, एक से एक कानून के मारे। हमन हा रामायण पढ़ के 3-4 साल पहिली ठीक मेला के दिन जावत रहन, घर वापस होत रहन, मेलच के दिने घर आत रहन। अब हमन तो तिरेच के अन, किरवई अउ कोमा के बीच में पुजेरिन दई अउ बजरंग बली के मंदिर हे, बहुत झन जानत हो ओला। कि माने कोमा अउ किरवई के बीच में पुजेरिन दाई अउ बजरंग बली के मंदिर हे, ओकर बीच में होय रहाय एक्सीडेंट। ठीक ओतकीच बेर 10-15 मिनट पहिली होय रहाय एक्सीडेंट होगे। पहट के 5 बजे, पहट के 5 बजे। अब चूंकि हमन उसने गुजरत रहेन, घर जात रहेन वापस, त उतरेन, हैं, कोन वहां एक्सीडेंट होगे यार, इसीलिए उतरेन, देखेन त एक झन ह तो रट गे रहाय, फुल लो तो ओकर मुड़ी कान तक नहीं दिखत रहाय, एक झन अउनी पोट पोट जियत रहाय, अइसे पोट पोट। ओमन शायद महासमुंद कोसरंगी के आदमी मन, आज भी मोला मालूम हे। उतरेन, हैं, ये जियत हे यार, जियत हे यार, त चलो एला हॉस्पिटल लेगबो। ड्राइवर कथे, "नी लेगन।" काबर? हाँ, 8 दिन में एक तो घर ले आवत हन, घर जात हन, 8 दिन के बाद घर जात हन। एला बाप कहूँ लेगेन, मतलब पुलिस केस में फंसेन। काबर पुलिस मन के एक से एक कानून हे जी। हमन लेगबो तहन पूछही, "कहाँ जा रहे थे?" "घर जा रहे थे साहब।" "क्यों जा रहे थे?" त कई कोती मर जान का? उसने पूछथे पुलिस वाला मन। अरे घर जा रहे थे भैया, मैं का क्यों जा रहे थे? हाँ, है नी? कैसे देखा? निहर के देखा। किस में देखा? आँखी में देखा। हाँ, क्यों देखा? त आँखी ल मूंद देन। उसने पूछथे, एक ठन बात ल 100 घाव पूछ दिही तोला, तोर माइंड अपसेट कर दिही। त आदमी करही त करही कइसने दया बता? हैं? दान हे, बहुत अच्छा बात हे। सुख अउ शांति बर अइसने दान करो, बढ़ चढ़ के हर साल होना चाहिए रामचरित मानस। हमर सबके जीवन में, हर सबके जीवन हा राममय हो जाए, पर कब? काम के साथ। पहली मस्त काम करो, टाइम मिलता है तो फिर राम कहो, रात अउ दिन नहीं, रामेच कहो कहिके बीबी बच्चा ल भूख भर मत मारो। है नी? यहू ल एक ठन ध्यान दू ये बात ला। हव, अउ फोकट के चीज ला मत उपयोग करो, उपयोग करो, पर ओकर साथ साथ मेहनत करो। अब अच्छा हमला मेहनत करना चाहिए, हैं? हमला अच्छा मेहनत करना चाहिए। इनमें बताया ना, यहाँ सिर्फ फोकट के खवैया हे, हैं? सिर्फ फोकट। होटल में मैं अउ मया राम बइठे रहन, अउ नाश्ता करत रहे देवांगन होटल छुरा में, जेकर भाई तुहर गरियाबंद में घलोक। एक झन लड़का आइस अउ हमरे टेबल में बइठिस। टेबल में बइठिस तहन कथे, "ए होटल वाला, आ तो जी," अइसे कहिके। वो कथे, "काय भैया, काय?" "ये समोसा के रेट कतका यार?" अइसे कहिके। वो कथे, "एक ठन समोसा 5 रुपया यार।" "हैं? एक ठन समोसा 5 रुपया जी?" अइसे कहिके। "हाँ, त कइसे फोकट में दे देबो जी?" "त एक ठन समोसा 5 रुपया जी?" अइसे कहिके। "हाँ हो, 5 रुपया हे।" "त इसने में तुमन चटनी ल 3 रुपया लगात हो यार," अइसे कहा, है नी? "नहीं यार, चटनी ल हमन फोकट में देथन, 3 रुपया, 20 रुपया नहीं लगा। हमन कहाँ चटनी जो, हैं? चटनी ल फोकट में देथो, त ओकर कहाँ पइसा जोड़थन जी? अच्छा गोठियाथस तहू। समोसा भर के जोड़थन, चटनी कहाँ जोड़थन जी? त चटनी ल फोकटे में देथो?" "फोकट में देथन यार।" "अच्छा, ले बने भैया, त तीन चार प्लेट चटनी ल दे, खा के चल दूहूं।" अइसे अइसे तो यह संसार हे। सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। जिनगी दिन कइसन आगे, घर घर मा पाप समागे। जिनगी दिन कइसन आगे, घर घर मा पाप समागे। मनखे मन पापी होगे रे, कपट तजी काया के, कपट तजी काया के सत्संग मोहे रे। जिनगी दिन कइसन आगे, घर घर मा पाप समागे। जिनगी दिन कइसन आगे, घर घर मा पाप समागे। मनखे मन पापी होगे रे, कपट तजी काया के, कपट तजी काया के सत्संग मोहे रे, मोहे रे। जिनगी रहत ले बैरी तनी के गुमान करे, पूछे पर भी नहीं माने माया जंजाल करे। जिनगी रहत ले बैरी तनी के गुमान करे, पूछे पर भी नहीं माने माया जंजाल करे। पूछे पर भी नहीं माने, जतन कर काया के, जतन कर काया के सत्संग मोहे रे, मोहे रे। जिनगी दिन कइसन आगे, घर घर मा पाप समागे। जिनगी दिन कइसन आगे, घर घर मा पाप समागे। मनखे मन पापी होगे रे, कपट तजी काया के, कपट तजी काया के सत्संग मोहे रे, मोहे जिया। माया के गांठे जोरे परे मन के डोर मा, जिहरा नहीं वासर वारे भक्ति के भोर मा। माया के गांठे जोरे परे मन के डोर मा, जिहरा नहीं वासर वारे भक्ति के भोर मा। जिहरा नहीं वासर वारे, भजन कर काया के, भजन कर रामा के सत्संग मोहे रे, मोहे जिया। जिनगी दिन कइसन आगे, घर घर मा पाप समागे। जिनगी दिन कइसन आगे, घर घर मा पाप समागे। मनखे मन पापी होगे रे, कपट तजी काया के, कपट तजी काया के सत्संग मोहे रे, मोहे जिया। राम लक्ष्मण इसने बइठे रहिसे, लक्ष्मण भगवान ला प्रश्न करत रहिसे कि महाराज, ईश्वर जीव काय? प्रश्न के उत्तर देवत रहिसे, है ना? अउ अचानक फेर तुलसीदास जी लिखिस, सूर्पनखा रावण के बहिनी, अउ दुष्ट दलन दारुण दुख अहिनी। पंचवटी गई एक बारा, अब गले भई देखी जुगल कुमारा। एक बार के बात हे, पंचवटी गई एक बारा, एक बार, है ना, एक बार के बात हे। एक बार सुख से बइठे रहिस हे, एकेच बार पंचवटी कोती माने लंका से इंडिया आय रहिस हे वह घूमे बर। मजाक थोड़ी कर रहा हूं मैं, विमान से आय रहिस हे ओमन, विमान, क्योंकि लंका में बहुत सारा विमान आय रहिस हे अउ सबसे ओकर स्टैंडर्ड क्वालिटी के पायलट त्रिजटा रहिस हे वहां। बहुत सीरियस पायलट, पर ओकर ले त्रिजटा से बेहतरीन पायलट कोई नहीं था। माने वो ज्यादा इंजीनियरिंग करे रहिस ओकर बारे में, है ना। अउ रावण के दरबार में बहुत से पायलट, अउ उही में बताया ना, बड़े बड़े मन हा, माने वॉक में नहीं आथे जी, मॉर्निंग वॉक, इवनिंग वॉक, वो कर्मचारी अउ ब्रह्मचारी मन के वो हे। अब हमन मन के थोरे वॉक हे, वहां तो खेतहर मन के रोपा वॉक, खातू छितई वॉक चलत रथे, नांगर वॉक, है नी, माटी फेंक वॉक, रोजगार गारंटी वॉक, ओमन ला जरूरत नहीं परे वॉक चाक के, ये मन ला परथे वॉक। त इसने वो हा इवनिंग वॉक में आय रहिस। कोन? सुर्पनखा। राम लक्ष्मण ला देखिस ना, कहाँ? पंचवटी में। जब राम अउ लक्ष्मण ला देखिस ना, सुर्पनखा के माइंड अपसेट हो गे, दिमागे खराब हो गे ओकर। हैं, वो तो देखिस त, हैं, त हदरे के सही, माने जनम नहीं देखे तइसने गा। चूंकि जे कामी स्त्री न, तेकर बारे में तुलसीदास जी लिखे हे, भ्रात पिता पुत्र उर गारी, अपुरुष मनोहर निरखत नारी। जे कामी स्त्री रथे ना, वो न तो बेटा ल समझे, न बाप समझे, न पुत्र समझे, बस उसको काम चाहिए, सिर्फ काम चाहिए। राम के सुंदरता ल देखिस, जबकि सुर्पनखा कतका उम्र के हो गे रहिस समझथस? लगभग 3 लाख साल के हो गे रहिस हे। 3 लाख साल। अउ राम के उम्र कतका रहिस जानथस ओ समय? सिर्फ 27 साल के उम्र रहिस। 27 अउ 14, 27 अउ 12, अउ जोड़त रहा, ओतकी साल के रहिस हे, लगभग 41 साल। 41 साल के रहिस राम हा, जेन समय सुर्पनखा के साथ ये हादसा होइस ते वक्त, है ना। अब ये हादसा ताय जी, चूंकि राम ला कोई प्रॉब्लम थोरे रहिस बनवास गिस त, काय प्रॉब्लम रहिस? हैं? काय प्रॉब्लम रहिस भी राम बनवास गिस त? कोई टेंशन नहीं रहिस जी। प्रॉब्लम तो सुर्पनखा करिस गई इहाँ गा। हाँ, जतका समस्या सुर्पनखा कर रहिस। नित राम लक्ष्मण सीता मस्त 14 साल ले बनवास गिस, पिकनिक मनाए बरोबर वापस आ जातिस। काबर वहां तो फुल सुविधा जी, राम ला फुल सुविधा गा। काबर तुलसीदास लिखे हे, राम के विचार इतना बेहतरीन रहिस हे, ओकर आदत इतना बेहतरीन रहिस हे, जेन भी देखे ना राम के बारे में पछताए गा, ओहो, कोन ए मन ला राम लक्ष्मण ला भेज दे वो, काकर करम छांट दे वो, कइसे ये लइका मन जंगल में घूमत हे, अतेक सुंदर हैं। तुलसीदास जी लिखे, गुरु पितु मातु बचन बन कैसे, अउ जे पठवही बन बालक ऐसे। वो कइसने माता होही, वो कइसने पिता ए, वो कइसने गुरु ए, जे अतेक सुंदर लइका ल जंगल भेज दे हे ना? काकर आत्मा निकलत हे, जे अच्छा रही तेकर जी, हैं? जेकर विचार अच्छा हे, संसार भर के मन कथे, अबड़ सुंदर रहिस या, अबड़ खूबसूरत रहिस वो, ओहो, अइसे कथे गा, आदत अच्छा रहिस गा, अइसे सराहथे ना जी। तेकरे सेती कम से कम लहात बिहान जीहों, अइसे कहना हे गा, राम नहीं बन सकते, पर राम जैसा बन सकते हैं यार, कथों मैं, हैं? राम नहीं बन सकते हम, पर राम जइसे बन सकथन का? सीता नी बन सकन, पर सीता जइसे बन सकथन का? पर बनना च नी चाहे तेला कइसे करबे जी तें जी? हाँ, हमन तो दी चिल्ला चिल्ला के मुंह में नी फोरा हो गे गा। हाँ, पर आदमी हा सुधरना च नी चाहे। नी सुधरबे त कइसे करो भइया? अपन करम ल करत हन गा, अउ तुमन अपन अपन करम ल सब करो कथों मैं तो। कैसे करेंगे भइया हम? बस अपने तरफ से प्रयास कर रहे हैं, अपने तरफ से मास्टर इतना प्रयास करथे, लइका जितना हो सके माने स्टैंडर्ड हो जाए, है नी, इतना स्टैंडर्ड हो जाए। लइका नीच पढ़ही त कइसे करही? मार देथे त गवर्नमेंट तले सख्त प्रतिबंध हे। हाँ, मारे त ते सस्पेंड होय। हाँ, तेकर ले कहीं करो, पढ़ो त मत पढ़ो, मध्यान्ह भोजन बीच में झड़ो, अउ खसको वाला हे, है नी? हैं? शक्कर म कलहूँ मन चाहा बना के पियो रे, अइसे कहत रहिथे। त कइसे करही जी? मास्टर घलोक मजबूरी जी। उसने हे भाई, आदेश हे, बच्चे को तुम गाली नहीं दे सकते, बच्चे को तुम रे नहीं कह सकते। हाँ, बच्चे अगर शिकायत कर दिया एसडीएम में, ये तो अंधेरे एसडीएम, फेसडीएम, कलेक्टर, फलेक्टर, यहाँ दुनिया भर। ओतेका कनिक बात में सुट ले चल रहिथे। कलेक्टर साहब, महाराज मोला गारी देत रहिस कहिके। बला रे, पुलिस में रिपोर्ट कर, अइसे कर, तेकर ले कहीं करो दादा, पढ़ो त मत पढ़ो, फुल गधा हो जावन जी, हमर का बाप के जही वाला हे। कइसे करी आदमी? व्यवस्था हे उसने, व्यवस्था हे। आदमी समझना नहीं चाहे। राम ला कोई समस्या नहीं रहिस हे, राम कितना बेहतरीन विचार रहिस हे। जब राम बनवास गिस ना, त नंदिया नरवा म अपने अपन पानी भर गे। ध्यान से सुनो एक करीब भाई, जब राम बनवास गिस जंगल ना, नंदिया नरवा में ऑटोमेटिक पानी आ गे। जे पेड़ में पत्ता नहीं रहिस, ते पेड़ में पत्ता लग गे। जेमे फर नहीं लगे रहिस ना, तेमे फर लग गे। फूल नहीं लगे रहिस, ते फूल मन सुगंधित हो गे। कर्रा असन के फर ह मीठ हो गे। जे रद्दा म राम गुजरे ना, वो रद्दा के गोटी मन अपने अपन ढुल दे, गुड़ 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 गुड़, अइसे कहिके। मोला राम मत हपट जाए। अब बता कितना बेहतरीन रहिस होही, हैं? कितना बेहतरीन विचार रहिस होही, चल बता, है ना? बघवा भलवा मन तो तीर में आके नाचे, देखे, हाँ, गड़े, गड़े, नग, डे, गड़े, नाग, डे, कहिके, हैं? सब आदिवासी मन हे वाला नहीं बजाए रे। नहीं, बेंदरा मन आके कुछ पूछो, कुछ, कुछ, किच, किच, करे, करे। खक, खिक, खिक, कइसे करे जी? हैं? बेंदरा, भलवा, मरू, मयूर, फयूर जी। हाँ, एक से एक पशु पक्षी जी। हाँ, आदमी के मारे बाँचे त हरिन ल खा देवत हे, हिरन ल खा देत हे, कोलिहा ल झड़ देत हे, कुकुर ल मरत हे, पूरा मुसवा के धुर्रा बिगाड़ देत हे। नहीं? हाँ, पूरा खेत मन के मेड़ नहीं बाँचत हे। बनबिलवा एक पूरा बिलई ल झर्रा दिस मइनसे मन। इतना खावत हे कथों में, बरहा ल झड़त हे, हैं? काला नहीं खा दिही, इतना जानवर तो बदतर हो गे इंसान ह। हाँ, बाजार में मछरी नहीं बाँचे, हाँ, सुकसी नहीं बाँचे, हाँ, ते सेमी लेगे ते अपन बुटुर बुटुर देखत रह, कइसे रोगहा मन नहीं आए दई। ईमान से एकदम हे, मुरई वाली हे त पूरा गोल हो जात हे। पूरा फेंक फाक क्या ये परिस्थिति छे जी उसरे जी। ईमानदारी कहत हे। त कइसे करबे ते? इहाँ कहीं नहीं बाँचे, चिरई चिरगुन सब झर झर गे भैया। सब झर गे चिरई चिरगुरा। कहीं नहीं बाँचे मइनसे के मारे। हैं? आदमी कथे हमर छानी में बेंदरा कूदत हे। बेंदरा कूद, त ओकर सबो चार ल ते खा दे दई। त तोर सेमी लो नहीं कूदी। त को मर जाए का बता ना भाई। हैं, बघवा गांव पेल दे रिस गा, अरे त ओकर खोर्रा म रहे थे, तेकर तो ते देवी बइठार दे जटमई ला। त अपन तोर ददा घर रही वो। हैं, जतका डोंगरी मन में सब में देवी बइठार दे थे। एकर काली हे, एकर जटमई हे, एकर एकमई हे, एकर चोरो बोरो हे कहिके। त कइसे करी बता जी? हैं? त कइसे करही बे? माने बघवा तोर घर में नी कूदही का? नी धर के लेग जही का? जितना जानवर से हम बदतर हैं, सिर्फ नाम भर हे हमन मनुष्य, बाकी व्यवहार इतना जानवर टाइप के। अरे हमसे बेहतर वो जानवर है। देख, हरदी में भी देखेस ना नवरात्रि बर, कुकुर अंधेर घूमे कथे, भाई हम नी देखे। पेपर आउट हो रहिस हे। कुकुर हा कई भांवर किंजरे, वो शीतला के, वो चंडी में भेलवा, भेलवा कथों, भलवा। हाँ, दू ठन पीला, एक ठन मई, रोज दिन आय। रोज दिन जइसे ही घंटी बजे ना, बिल्कुल, अब ओकर विचार ला वो जाने, है ना, ओकर विचार ल वो जाने, का देवी के दर्शन करे ला आय, का आरती म सम्मिलित होए ला आय, का प्रसाद खाए ला आय, हैं, काबर आय, तेला वो जाने। पर इतना निडर होके, कितना आस्था के साथ चंडी माना, इतना भीड़ हे, तेमे ले तो एको ठन आ जाही के में, हैं, कुकुर आग झप्पा जाही, ये तो लौठी में पीट डारही हो, हैं? अब बताओ, वो जानवर से हम बेहतर हैं क्या, बताओ? आदमी रावण के पीछू पर रथे, रावण ऐसा था, रावण पापी था, रावण चोट्टा था, रावण ऐसा था, रावण गुंडागर्दी करवाता था, रावण आतंकवादी था, हैं? मैं कथों तभो ले हमन ले बेहतर रहिस हो। महूं मानथों रावण चोट्टा था, महूं मानथों कि रावण गुंडागर्दी करवाता था, रावण पापी था, रावण दुराचारी था, रावण अत्याचारी था, फिर भी वो हमसे बेहतर था, क्योंकि रावण बॉयलर नहीं खाता था। तभो ले हमर से बेहतर रहिस हे भैया। इंसान में इतना घटियापन आ गए हे। बस अइसने ये समाज ला सुधारे बर ये सबसे सुगम रास्ता हे रामचरित मानस। आओ, ये भजन के बाद यात्रा करबो कथा प्रसंग के। चूंकि शूर्पणखा राम में आकर्षित कइसे होइस, चूंकि झगरा इहिंचे से हो रहिस हे। मैं बतात रहेंव ना कि राम ला प्रॉब्लम नी रहिस हे, राम के विचारे अतका अच्छा रहिस हे। खजवाथे ते घास मन एकदम कोमल कोमल होगे जी। जे हमन घास लूथन ना, ते घास मन एकदम कोमल कोमल होगे, एकदम लसदार, उसने घास। कभू रायपुर गे हो, देखे हो ना, हैं, कलेक्ट्रेट के आघू म लगे रथे एकदम, जेमे नहीं, अइसे लागही जइसे मैं चप्पल ला उतार के इसने रेंगों का। जेमे आदमी मन एकदम उंडत रथे, खसड़िंग खसड़िंग उंडत रथे। ईमानदारी से उसने, हाँ, उही घास लगे रथे स्टेडियम मन में, हाँ, जेमे धोनी मन चें के कूदथे। हाँ, नहीं तो इसने रतिस नहीं हमर तनी, चें के कूदतिस त खर्र के कोहनी छोला जातिस, के घास छोलवातिस, हैं? वो उसने घास हे, जेमे चप्प ले कूदथे नहीं, तभो ले नहीं जना, एक कनी भर अइसे अइसे कर देथे रहे ना, तहन वो तो फेर उसने जी, वो तो लस ले लागथे कूदथे ते, सें के चप्प ले कूदथे नहीं, उसने घास लगे रथे। राम जब बनवास गिस ना, सब घास मन उसने होगे। अब बताओ राम को क्या प्रॉब्लम था? अच्छा ठंडा लगे त राम ला ठंडा नहीं लगे। रुख मन ह जे रद्दा म गुजरे ना, धूप लगे रहे ना, रुख मन ऑटोमेटिक अइसे झुक जाए कि राम ला धूप मत लगे। अब बताओ राम को क्या प्रॉब्लम था? हैं, हम तो 28 साल चल देते, ओमे का फरक पड़ता? वाह, अरे जोड़ी जांवर रहे म का टेंशन हे रे भैया, कहीं डरेच नहीं हे उहाँ। अउ सबे चीज मिलत हे, छीता मिलत हे, फल मिलत हे, भात कहूँ खाबे त भात मिलत हे, है नहीं, मछरी साग भर नहीं मिलत हे, तहाँ सब तो मिलत हे। नहीं? इतना बेहतरीन, माने मोर कहे के मतलब हे, राम के विचार कितना बेहतरीन था, बताओ। हमरो मन दारी उसने हो जाही, हम सिर्फ अपन आदत ला सुधारन, हम अपन विचार ला सुधारन। अउ राम के विचार काय रहिस जानथस? बस एके ठन अच्छा विचार रहिस हे, वो का? प्रातः काल उठहि रघुनाथा, अउ मात पितु गुरु नामहि माथा। बिहना ले उठे, अपन माता पिता के चरण के वंदना करे, कभू शिकायत नहीं करिस कि पापा मोल ते बनवास दे दे, पापा मोर तुमने ऐसा मेरे लिए ऐसा किया, तुम मेरे लिए भेदभाव कर रहे हो, ऐसा कभी बोला क्या राम? हैं? कभी बोलिस का भरत ला काबर नहीं भेजा जंगल, मुहिच ला भेजबे जी, मिही तोर ठेका ले हूँ जी, है ना? हाँ, चूंकि मैं ठीक 10 तारीख के रायपुर गे रहेंव, 3 दिन के बात हे, परसों के बात, नरसों के बात। हव, हमर सास ला रिकॉर्डिंग भर मत करहू, तुंहर हाथ जोड़त हूँ। नहीं, नहीं, मोला बहुत दुख होथे, तकलीफ होथे। हमर सास हा हमर सारा टूरा ल किहिस, बेटा, मोर हाथ गोड़ पिराथे रे, एकर रायपुर लेग जाते का, मोर एक सारा गंवा गे हे, है ना? त हमर सारा टूरा ह एके शब्द किहिस, जानथस काय? का मिहिच हरों का वो तोर पोगरी वाला बेटा हे कहिके। अब बताओ वो कितना घटिया और कमीना किस्म का औलाद है, बताओ। हैं? कितना घटिया और कमीना किस्म का औलाद है, त उसने औलाद ला पैदा करे से अच्छा बांझ नहीं रही जाही जी महतारी मन। हैं? अउ ओला पैदा करे का करही? 20,000 रुपया बीमा के पइसा ला कहाँ करहूँ कथस वो? अउ ते मरबे त तोर खात खवई ल कामे करहूँ कहि दिस, बता। अब कितना वो कमीना है बताओ। अउ फेर कोई संपत्ति के कमी नहीं है। मैं जेकर नाम लेत हों ना, त मैं इसने लेड़ेर भेसेर नहीं है। जे अभी 18 एकड़ में रबी फसल बो सकथे, है नी, ते बेटा के गोठ गोठियात हों, है ना? अब ओकर पोजीशन ला समझ सकथो। जे अपन 18 एकड़ में रबी फसल बो हे चार ठन ट्यूबवेल में, तेकर पोजीशन का होही, ओला समझ सकथो। ते अपन दई ल उसने कहय, त वो कइसे राम बनही जी, बता। बस ओकरे सेती मोला बहुत गुस्सा लागथे इसने इसने बर। आदमी कथे, "हम रामायण सुन रहे हैं, दई ददा ला अलग खवात हस, हैं? दई ददा ला अलग खवात हस।" हाँ, बाई सन में ते अपन मजा मारत हस, अपन गोदर गदर बेल कस गुदा झड़ात हस, अउ इहाँ बइठ के रामायण सुनत हस, हत रे तोर चाल में कीरा परे कथे। हाँ, हैं? अब बता, वो बेटा कइसे राम बन सकथे? वो बेटा कइसे राम बनही, बता। भइया, माता पिता के जे चरण के सेवा नइ करे, ओकर सेवा नइ करे। अरे, माता के चरण में कितना सुख है, अरे तुमको क्या मालूम है? कतको दूरिहा ल जब थके मांदे हमन जाथन ना, हैं, सकरी ल अइसे खटखटाथों, "आ गेस बेटा, पाँव परत दई, खुशी रह दई," अइसे कथे ना, कोन जनी कतका पीरा कट जथे, हैं, तमाम शरीर के थकावट दूर हो जथे। त माँ के चरण में वो स्वर्ग है, जे माँ के चरण ला स्वर्ग समझ के ओकर सेवा करही ना, वो जीवन में कभू दुख नी पाय। एला लिखित में ले लो। बोल सियावर रामचंद्र की। ओ एक दिन की जिगर है, एक रात की कहानी। अंधी माता पिता के कारण श्रवण धरने गया था पानी। तो तुमड़ी का आवाज सुन के राजा शब्दभेदी बाण छोड़ दिया। जा लगा तीर सीने पे श्रवण, जग से नाता तोड़ दिया। सावन कहे मोहे बादल प्यारा, साधु कहे मोहे धाम, प्राणी कहे मोहे जान प्यारा, भक्त कहे मोहे राम। तो मतलब की इस दुनिया में कौन किसी का होता है, धोखा वही देता है जिस पर भरोसा होता है। तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। बन जाते बनवास। राजा दशरथ के लाला जी राजा, प्रभु तोर बिना होही सुन्ना। राजा दशरथ के लाला जी राजा, प्रभु तोर बिना होही सुन्ना। तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राजा दशरथ के लाला जी राजा, प्रभु तोर बिना होही सुन्ना। राजा दशरथ के लाला जी राजा, प्रभु तोर बिना होही सुन्ना। तोर बिना सुन्ना होही, जग मा होही अंधियारी। झन जा राम कहिके बोले नर नारी हो, बोले नर नारी। झन जा राम कहिके बोले नर नारी हो, बोले नर नारी। हरियाली। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झट जाते बनवास गा। राजा दशरथ के लला की लला, मोर बिना होही सुना। राजा दशरथ के लला की लला, प्रभु मोर बिना होही सुना। मोरे चिंता झन करबे, पूरे मा आहूँ। चरण कमल हाथ नवाहूँ, दाई सेवा बजाहूँ। चरण कमल हाथ नवाहूँ, दाई सेवा बजाहूँ। मोरे चिंता झन करबे, पूरे मा आहूँ। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झट जाते बनवास गा। राजा दशरथ के लला की लला, प्रभु मोर बिना होही सुना। राजा दशरथ के लला की लला, प्रभु मोर बिना होही सुना। मोर बिना सुना होही अवध नगरिया। मोर बिना सुना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झट जाते बनवास गा। राजा दशरथ के लला की लला, प्रभु मोर बिना होही सुना। राजा दशरथ के लला की लला, प्रभु मोर बिना होही सुना। राजा दशरथ के लला की लला, प्रभु मोर बिना होही सुना। राजा दशरथ के लला की लला, प्रभु मोर बिना होही सुना। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। सूर्पनखा जब राम ल देखिस ना, ते अतका मोहित हो गे, ओकर दिमाग इतना खराब हो गे, ओकर माइंड नहीं, आउट ऑफ कवरेज एरिया हो गे। क्योंकि राम इतना खूबसूरत रहिस हे, राम इतना खूबसूरत रहिस हे, हैं? जब सीता जी राम ला देखे रहिस ना, ओकर खूबसूरती ला, ते कवि मन लिखे हे, राम की रूप निहारत जानकी, अउ कंगन की नग के परछाही। यात सबै सुधि भूलि गई, करते की रही पलटारत नाहीं। राम के रूप, राम में इतना खूबसूरती रहिस हे। राम ला जब सीता जी पुष्प वाटिका में पहली बार देखिस, कहाँ जानथस? अपन कंगन के नग में। ओकर छइहां भर ला देखे रहिस हे, ओकर छइहां भर ला, हैं? डायरेक्ट फेस टू फेस नहीं हो रहिस राम अउ सीता, है ना? तिहां ले तो सीता असन नारी ना अपन करम, धरम, कर्तव्य, मर्यादा सब भुला गे। अउ तुलसीदास जी लिखिस, लोचन मग रामहि उर आनी, अउ दीन्ही पलक कपाट सयानी। अउ राम ला अपन आँखी के रस्ता बल्ले हिरदे कुरिया म बइठार के ये पलक रूपी कपाट ला बंद कर दिस अउ किहिस कि राम, आज के बाद ये हिरदे में तोर सिवा कोई नहीं रहा। इतना खूबसूरत रहिस राम। अरे, जे सीता असन के मन ला जे भ्रमित कर दे, सीता असन नारी के जे दिमाग ला खराब करके रख दे, हैं, जेला कर्तव्य विहीन कर दे, जेला धर्म से विचलित कर दे, अब बताओ वो राम कितना खूबसूरत रहा होगा, बताओ। कितना खूबसूरत रहा होगा, इतना खूबसूरत। जनकपुर में जब जनक जी महाराज देखे ना, अइसे लागे जइसे एक बार मोर तीर में बइठ तो जते राम, हैं? एक घांव मोर अइसे तीर में बइठ तो जते, अरे ददड़ सुंदर अइसे कहिके, हैं? इतना खूबसूरत रहा। जनकपुर में जब राम लक्ष्मण घूमे ना, जनकपुर वासी मन देखे ना, त जे राम के मुहूं ल जे देखे ना, ओ मुहूंच ल देखत रहिगे। जे हाथ ल देखिस, ओ हाथे ल देखत रहिगे। इतना गुलाबी गुलाबी कमल के पंखुड़ी असन, कितना खूबसूरत रहिस होही हाथ। जे राम के पैर ल देखिस ना, ओ पैरे ल देखत रहिगे। एक दूसरा जब गोठियाय ओकर, उहां के नर नारी मन कहाय, "राम के मुहूं ल देखेस ते का या?" ओ कहाय, "मैं नइ देखन पाय बहिनी, मैं तो ओकर गोड़े ल देखत रहिगेंव, मैं तो पलक झपके बर भुला गेंव।" इतना खूबसूरत था राम, इतना खूबसूरत, हैं? अब ओकर पैर कितना खूबसूरत रहिस होही, हमरे असन चटकहा थोरे रहिस होही, दनगरहा, हैं, भदई वाला। इतना खूबसूरत राम, हैं? अब बता, जे हा 3 लाख साल पुराना डोकरी रिझा सकथे, अब वो कितना खूबसूरत रहिस होही राम ह, बता। सुंदरता के वर्णने नइ कर सकन हम। हव, सुंदरता के वर्णन नइ कर सकन। जेकर सुंदरता में सीता जी लजा गे गा। सखी मन कहाय, "चल न सीता, तुमन अब्बड़ देखी देखा होत या, हमर पापा गारी दिही बही, अब्बड़ जुवान हो गे, हैं, न?" सीता लजा गे, फेर जाय, फेर एक कदम पीछू मुड़ के देखे, फेर चले एक कदम, फेर पीछू मुड़ के देखे, इतना खूबसूरत राम। सुर्पनखा आइस, देखिस कि अरे दाद रे, इतना खूबसूरत। सोचिस कि मैं इसने खलपटही दिखहूं, त राम ह मोला थोरे मने पसंद करही, है नी, है ना? इसने मैं दिखहूं खलपटही, त राम थोरे पसंद करही। राम ला पाए बर सुर्पनखा हा 6 महीना ले दूध में नहा रहिस हे। हव, नकली दांत लगवाइस, सर्जरी करवा रहिस अपन दांत ला, एकदम चक ले दिखे कहिके। हैं? 6 महीना ले दूध में नहाइस, काबर दूध के प्रभाव हे। दूध में ते नहाबे ना या दूध ला शरीर में लगाबे ना, त जे शरीर जे कोचरहा हो गे हे ना, वो कोचरहा हो जा रथे, तेहा फ्रेश हो जाथे, प्लेन, अउ अलग से लाइट आ जाथे। अच्छा, माने आभा बढ़ जाथे। कहत रथे नी, विज्ञापन देत रथे नी, दूध हल्दी और चंदन के गुण समाए, संतूर, अइसे कि कहत रथे नी। हैं? त माने तत्व में वो फरक हे। इंग्लैंड से ब्यूटी पार्लर वाली आ रहिस हे सुर्पनखा ल सिर्फ सजाए बर, माने डोकरी ले छोकरीच बनाए बर ओला। हेलो। अउ जो दिखे एकदम अइसे दिखे जइसे एकदम स्मार्ट। स्मार्ट में अभी थोड़ा से ब्रेक लगा देथन। अच्छा, दाई मन ला कथों, कोन कोन ला भूख लागत हे? कोन कोन ला भूख लागत हे? नइ लागत हे ना? भैया मन ला नइ लागत हे? फिर भी निवेदन आए हे आयोजक समिति की ओर से कि लगभग माता मन ला पहले, पीछे में जितना झन बैठे हे सबसे निवेदन करथों, जितने भी माता मन ह पीछू डहन बैठे हे, ओमन ला निवेदन करथों, कौशल्या भंडार में जाके राम प्रसाद आप ग्रहण करो। जितनी भी माताएं हमारे पीछे की पंक्ति में बैठी हुई, उनसे निवेदन करता हूँ। अब आदरणीय महाराज से हमला निवेदन हे, जानत तो ह तहू ह, हैं? अउ तोर में नइ आते तइसने, जइसने कबे तइसने सबो के दुख हे। तोर दुख अउ मोर दुख एके दुख हे, महाप्रसाद वाला हे। तेकर सेती हमन ला ढील देते का, अइसे कहिके, है ना? हमन ला ढील महाराज एती तेती करके। अब आप आदरणीय हो, आप माने समझ जा, काय व्यवस्था किया जाए ला। इमरजेंसी व्यवस्था में कोनो मंडली जरूर बैठार, अउ हमन ला थोड़ा विदा कर, चूंकि 4, 4:15 बजत हे, उठत उठात ले 5 बज जही। फिर बहुत सारा मंच हे, नारी गोजी साइड भी माने कार्यक्रम मोला देना हे, ओला देखते हुए तोर हाथ जोड़त हों भाई। लखन सिया रामचंद्र की जय। तो मोहन की बंसी बजी वृंदावन की घाट में, तो मोहन की बंसी बजी वृंदावन की घाट में, कैसा जादू डाला हे कन्हैया ये मुरली की राग। तो तेरी मुरली की धुन सुन सुन के मैं तो हो गई बावरिया, जिया मोरे नहीं माने देखे बिना सांवरिया। बोल आनंद कंद भगवान की जय। पंछी बोले अंगना के दुआरी, बोले बोले अंगना के दुआरी, बन के हवय गा रामा पुजारी। कहाथंव तोला रे, हरि गुण गा ले रे, कहाथंव तोला रे, हरि गुण गा ले रे, बगिया ह तोर संगवारी। कहाथंव तोला रे, हरि गुण गा ले रे, बगिया ह तोर संगवारी। पंछी बोले अंगना के दुआरी, बोले बोले अंगना के दुआरी, बन के हवय गा रामा पुजारी। कहाथंव तोला रे, हरि गुण गा ले रे, कहाथंव तोला रे, हरि गुण गा ले रे, बगिया ह तोर संगवारी। कहाथंव तोला रे, हरि गुण गा ले रे, बगिया ह तोर संगवारी। हरियर तन के दाना, मैया के दुलारा, आही बुलावा अपने, सुखा जाही तन के डारा। हरियर तन के दाना, मैया के दुलारा, आही बुलावा अपने, सुखा जाही तन के डारा। महिमा हवे बड़ भारी निहारी, बोले बोले अंगना के दुआरी। कहाथंव तोला रे, हरि गुण गा ले रे, कहाथंव तोला रे, हरि गुण गा ले रे, बगिया ह तोर संगवारी। कहाथंव तोला रे, हरि गुण गा ले रे, बगिया ह तोर संगवारी। चुन चुन के घर बनाए, मैं कथंव घर मोर। राम बिना सूना हिरदय, जीवरा में कहाँ अंजोर। चुन चुन के घर बनाए, मैं कथंव घर मोर। राम बिना सूना हिरदय, जीवरा में कहाँ अंजोर। जब भी बोले जगवा हे उदासी, बोले बोले अंगना के दुआरी। तोर संग जाही। तोला रे, हरि गोपी काली रे, बोलुवा रे तोर संग जाही। पंछी बोले अंगना के दुआरी, बोले बोले अंगना के दुआरी, बन के हवय करम पुजारी। गाँव टोला रे, हरि बोल गाले रे, गाँव टोला रे, हरि बोल गाले रे, बगिया तोर संग जाही। गाँव टोला रे, हरि बोल गाले रे, बोलुवा रे तोर संग जाही। बगिया तोर संग जाही। बोलुवा रे तोर संग जाही। बगिया तोर संग जाही। लखन सिया राम चंद्र की जय। सूर्पनखा राम करा आके शादी के प्रस्ताव रखिस राम ला। राम करा आके झूठ बोलिस, कहिस कि मैं कुंवारी हूं, हैं? न तो वो ह कुंवारी रहिसे, न तो वो काकरो महतारी रहिसे, वो भाई खइहा रांड़ी रहिसे रे भाई। वो काय रहिसे? रांड़ी। ओकर घर वाला मर गे रहिसे, है ना? अब तो डोकरी हो गे रहिसे, खलपटही हो गे रहिसे। ते आके राम ला शादी के प्रस्ताव, मतलब, एक ठन प्रश्न आथे में, जतका बिकल राम बर सीता होय रिहिस ना, ओतकी व्याकुल राम ला पाए बर सूर्पनखा घलोक होय रिहिस। राम ला मिलिस, माने सीता ला राम ह मिलिस, सूर्पनखा ल काबर नहीं मिलिस बता? सूर्पनखा ल काबर नहीं मिलिस भाई? राम ला, माने राम ह सीता ल मिलिस, वहू ह तो ओतकीच पन व्याकुल होय रिहिस का राम ला पाए बर कि मैं तोल पा लेतेंव, मैं तोल पा लेतेंव, अपन हिरदय में बसा लिस, बिना जाने सुने, हैं, धनुष ओती टूटेच नहीं हे, ओकर ददा इहाँ स्वयंवर के रचना करने वाला हे, हैं, पहिलीच ले इहाँ अपनेच मने सिलेक्शन कर लिस, ओकर पापा ल कहि दिस जनक जी ला, नहीं पापा, नहीं, हम नहीं ऐसी के नहीं, हैं, मैं राम ला सिलेक्शन कर चुके हूँ। माने चूंकि रामचरित मानस में राम अउ सीता के चार बार विवाह होय हे कहिथे, चार विवाह, है ना, चार विवाह। अउ रामायण में तीन शादी होय, माने चार शादी रामायण में घलोक होय रिहिसे। दू ठन सक्सेस होइस, दू ठन सक्सेस नहीं होइस। चार विवाह के इहिंचो वर्णन आथे, पर दू ठन ह होइस सक्सेस, दू ठन ह नहीं होइस। होत होत रुक गे, पंचर पर गे, हैं, ओकर वापसी छा गे। दू ठन काकर, शिव जी अउ पार्वती के बिहाव होइस, राम अउ सीता के बिहाव होइस। नारद घलोक सोचे रिहिसे, महूं दबातेंव अइसे कहिके, है नी? जब विश्व मोहिनी कन्या ल देखिस ना, ओकरो माइंड खराब हो गे, अइसे लागे, ओहो, ये पूरा बैरागी मैरागी ल छोड़ दों का, ये साधु सन्यासी एकदम बेकार हे, है नी? महूं शादी कर लेतेंव, एक दू लइका होतिस, आय, क्या बात रे, हैं, मोटरसाइकिल मस्त धर रहतिस, मोर पीछू तल्ला खांध ला, क्या घूमतेन हम लोग, है नी? कहाँ इहाँ तान तमूरा ल धरे, वइसे लागे नारद ला, इच कर फेंक दों का मैं तान तमूरा ला कइसे। हव, इच कर फेंक दों, धुन विष्णु जाके कहि दों, धर भैया, आज के बाद I am sorry, अइसे कहि दों का, है नी? काबर नारद, मैं भी थोड़ा, है नी महाराज, है। अउ ओकर बर गेच रिहिसे, विष्णु कर गेच रिहिसे, है ना? किहिस कि महाराज, मोला तोर रूप ला दे दे, मैं बर बिहाव करना चाहत हूँ, बहुत हो गे तुँहर नाम फाम लेवई ला, लेवत रहूँ मैं समय समय में, पर इसने कंटिन्यू वाला ल छोड़त महाराज जी, इस्तीफा देत हूँ अपन नारद पद से कहिके, है ना? इतना मने कामना मोह हा इतना आदमी ल आकर्षित कर देथे, है ना? बड़े बड़े साधु सन्यासी मन रट गे जी काहत में, त सूर्पनखा ल कोन पूछे? बड़े जान राजा रिहिस विश्वामित्र हा, बड़े जान चक्रवर्ती राजा, वशिष्ठ सन एक घाव झगरा म हार गे। कामधेनु गाय के चक्कर में हार गे वशिष्ठ सब, है ना? रिस हो गे विश्वामित्र ला, "हट, बेकार हे ये राजपाट हे, माया मोह," अइसे कहिके। माया मोह राजपाट ला छोड़ के वो ह ऋषि बन गे। बेकार हे सब, सारा संसार हे, ऋषि बन गे। पर जब मेनका आके नाचिस ना, हैं? मेनका जब आके एक घांव फेर जब नाचिस ना, छम छम छमा छम कहिके, फेर भुला गे अपन वैराग्य ला। अरे गए। हाँ, ओकर तन ले एक झन लोग लइका तक आगे, शकुंतला, जेकर एक झन बेटा घलोक आय रिहिस हे। कोन? भरत, जेकर नाम से हमर देश ला भारत देश कथे। बोलो सियावर रामचंद्र की जय। वो विश्वामित्र के, ओकर नातीच के माध्यम से ला, ओकरे नाम से देश हा भारतवर्ष पड़े हे, भारत देश पड़े हे, अउ कहीं के नाम से नहीं पड़े हे। वो शकुंतला अउ दुष्यंत के बेटा भारत के नाम से। तब सूर्पनखा ल कोन पूछे भइया, वो ऑलरेडी वो इसने दुष्टी ने राम ला के न सीधा चैलेंज कर दिस। राम, राम करे सब कथे राम, वो तो भयंकर खूबसूरत बन के आ रही जी। वो जमाना में चौथा नंबर के विश्व सुंदरी बन के आ रही सूर्पनखा। चौथा नंबर के, हैं? सबसे पहला नंबर में सुंदर रहिस कोन? सीता। पूरा विश्व में, ऑल वर्ल्ड में, तीनों लोक 14 भुवन में भइया। दूसरा नंबर के खूबसूरत कोन रहिस हे? मंदोदरी, रावण के पत्नी। तीसरा नंबर के खूबसूरत रहिस कैकई, दशरथ के पत्नी। अउ चौथा नंबर के खूबसूरत बन के ना कोन आ रहिस हे जानथस? हैं? सिर्फ 5-10 मिनट बर सूर्पनखा। हाँ, अउ खूबसूरती, महिला मन के खूबसूरती ल वर्णन नहीं कर सकत भइया। ऐश्वर्या राय ल देखबे नहीं ते, ऐसे देखते रह जाबे ते, ती हार्ट अटैक हो जाबे। इतना खूबसूरत हे जब सजही ता, का दिखथे, हैं? अच्छा खूबसूरत ल देखही नहीं, मई लोगन मन, मईच लोगन मन सन जल जथे। ऐसे देखथे, अच्छा खूबसूरत कोई महिला देखही ना, तो दूसरा मई लोगन ऐसे देख, "जानत हन बड़ घमंडी। ते भा छुछमुही हे, तान ओला काबर मरत हते?" इतना खूबसूरत जी, हैं? हेमा मालिनी ल देखेस नहीं, कितना खूबसूरत दिखथे। हैं, ओकर बोली घलोक भइया, वो बोलही ना तइसे लागथे जइसे कहीं लचकत हे कहाँ। हाँ, फिलिम भले मत चले, पर हेमा मालिनी गोठियाए के सही लागथे मोला तो। हैं, इतना माने मधुरता ओकर आवाज में, गोठियात रहिथे नहीं, करत रहिथे वो। निमान से मजाक नहीं करो, हैं? ते अब बता, सूर्पनखा कितना खूबसूरत बन के आ रहिस होही, हैं? जे राम ल किहिस कि राम, मोर से ते शादी कर ले, राम किहिस, I am very very sorry Surpanakha, हाँ, मैं नहीं कर सकता। अब बता, वो कइसने राम हे, वो कइसने राम हे, जेकर में जीवन में इतना संयम हे, बताओ। वो कइसने राम हे? नहीं त आज के नजर इतना बेकार हो चुके हे, इतना बेकाबू हो चुके हे, हैं? इतना बेकाबू हो चुके हे आदमी करा ना, संयम नाम के कोई चीजे नहीं हे। ओला देखी, ओहो, ओला देखी, ओला देखी। तो तोर ददा के लागत सबो हूँ तोर हो जाही का? हैं? जेला देखबे तेला। अब बता कितना गंदा हे, बता, हमन मन के आँखी हे, हैं? 21 मार्च, 25 मार्च के पिछले साल के बात हे, हमन हा मैनपुर ले रामायण पढ़ के हमन ला जाना रहय कांकेर। कांकेर कोती गीत पहार होथे तिहां, सिहावा होते हुए, सांकरा होते हुए गुजरना रहिस हमन, नगरी सांकरा। अतकीच बेर के आसपास बात हे, 4 बजे के आसपास हमन ह सांकरा कर गेन, तहाने कर रुक गेन। कहे रेन, चाय वाय पी लेथन यार, इसी की चाय पियेन, 4 बजे निकलत रहेन, त हम में जेकर रुके रहेन ना, त वो हर सांकरा से निकल के एक ठन रोड ह जाथे रानीगांव। कभू जहू ना नगरी सांकरा देखू। अउ हमन जेकर खड़े रहेन, तिहिच कर ले रोड ह कट के वो ह जाथे खम्हरिया। अब उही करती बट्टा म हमन खड़े रहेन, हमर गाड़ी खड़े रहिस ओकर घर में। अब बस चलो यार, अब जाबो, देरी होवत हे, 4 बज गे, अइसे कहिके बस निकलबो कहत रहेन, गाड़ी में बइठबो कहत रहेन, ततकीच बेर एक झन 21-22 साल के लड़का ह मस्त मोटरसाइकिल में चलात चलात गुट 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 सांकरा से खम्हरिया जात रहिस होही, शायद जात रहिस होही, शायद काबर गाड़ी उतनी मुड़िस होगा, वो खम्हरिया जात रहिस हे। खम्हरिया कोती ले तीन चार झन लड़की, तीने झन रहिस ओमन ह, कॉलेज वालेज पढ़त रहिस होही बिचारी मन ह, ओ मन ह सिंगल सिंगल साइकिल में मुंह ल बांध के सिंगल सिंगल ओमन आत हे। काबर मुंह बंधई ह, मने मई लोगन मन के थोड़ा, मने महिला मन के घाम के वजह से बांधथे, पर आजकल फैशन के नाम से बांधथे, है नी? मुंह ल बांध के अपन बुटुर बुटुर देखत रथे, हाँ, तोर मुंह ल देखे ते चुचवा जात अइसने ताय। है नी? वाह, घाम करही तब वो बांधेच रही, जाड़ करही त बांधेच रही, पानी गिरही त बांधेच रथे जी। भले पानी गिरही अउ फीज जही ओकर, है नी, साफी ह, भले चुहक दिही, कीजे, पर वो नी हे रे। ईमानदारी से ओ मन अइसने बांधे हे, धीरे धीरे साइकिल में ओ मन आवत हे। हमन दुनों ल देखत रहन, काबर बीच में त हमन खड़े रहन, यहू कोती ल देखत रहन, यहू कोती ल। कतका बेर ओ लड़का के नजर पड़ गे गा इकर मन ऊपर, ओकर मोटरसाइकिल के स्पीड बढ़ गे भैया। काबर वो लइका, एक झन लइका ल बइठार रहय गा, हव, 3, 4, 5, 6 साल के रतके लइका ल बइठार रहय। मोटरसाइकिल के स्पीड बढ़ गे, अउ स्पीड अतका बढ़ गे, हमन कहते छने कर जा कुमड़ गे, तइसे लागथे रे टूरा के। अतका स्पीड बढ़ गे ओकर मोटरसाइकिल के, तो वो मोड़ो नी, माने मोड़ में तक कंट्रोल नी करिस ओहा। वो तो नी करिस जी, मैं केहेंव चेहरे की के। ई कहाथे, अउ अरे मोड़ में स्पीड में थोड़े मुड़ी भाई, वो तो कंट्रोल करके मुड़ी, हैं? अब तो जाना तो हे, पर का चेंक चलावे तभे छुई जी वो जी। चेंक अइसे स्लिप मार के गिरिस, ते कभू देख लुहू, अतेक अतेक नहर हे, अतेक अतेक गड्ढा। भयंकर जोर से हमर आगूच में एक्सीडेंट होना, गाड़ी ओकर नहर में फेंकइस, धन तो किस्मत असन अपन भांठा में फेंकइस रोड में, उता धूरा दौड़े मर गे रे, नी बांचे रे, कल्लई हो गे रे, रे, हमला काठी में जवउल हो जाही का रे की के। बात बने ल कतो बेगा। हैं? उता धुरा गेन, उठायन, हैं? लइका ल उता धुरा उठायन, पानी वानी पियायन, ओकर, माने लइका थोड़ा हल्का फुल्का बेहोश असन हो गे रिहिसे, पानी वानी पियायन, ओकर घर के माटी वाटी तेल लगायन, एला उठायन, "कइसे करत हस जी, कइसे करत हस जी?" भैया, मैं केहेंव लरहा हो जाबे का रे? नहीं, जीत जाबे त लरहा हो जाबे। अइसे कहते छन, वो लड़की मन आगे, कथे, "का होगे भैया, का होगे?" नहीं, अपन मुंह ल खोल दिस, मन कथे, "का होगे भैया?" मैं केहेंव, "तोरे लागा छूटत बहिनी हे।" हाँ, तुमन ओती नी आ रहते, ते नी झप्पा रहते। हैं? ऐसे है, अइसने हे आज के युवा वर्ग, बता। बनिहार ला देखही, ओला देख के गाड़ी ल चलाही फोर जोर से। हैं? तीर में जान भाई, खेते में कुदा दे, जझरंग ले कथों मैं। झाग भड़भड़ ले गिर जान, खेते में कुदा दे। कैसे कैसे विचार के हैं भाई यहाँ के लड़के लोग, मेरे समझ नहीं आता। हाँ, कैसे सोचते हैं, क्या सोचते हैं? अउ जे हिद्दी कर देखही नहीं, भले एती ट्रैफिक ज्यादा हे। हाँ, एको झन ल देखही तहन फोकटे फोकट मोबाइल निकाल के, "हेलो।" त तिही छनी धरस रे भांचा, अब सब धरथे मोबाइल। नी मर जाए वो तोर मोबाइल ल नी देखत रहा। हाँ, 600 के ला धर ले, कीरा गतर के हूँ। तमाशा लगाथस, हेलो कहि के। इस टाइप के अपन जीवन में संयम रखे बर सीखन हमन। हर चीज है, पर सबके एक ठन अउ निहित सीमा है भैया। हाँ, सीमा के दायरे से बाहर ना जाए, मर्यादा से बाहर ना जाए। एक कनिक मर्यादा से बाहर गिस ते सुर्पनखा के नाक कटा गे, एक कनिक मर्यादा बाहर गिस ते सीता के किडनैप हो गे, अपहरण हो गे, है ना? फिर राम अउ रावण के बीच में मारपीट हो गे, अउ एक कनिक मर्यादा के बात हा तमाम रावण के वंश विनाश कर दिस, है ना? एक झन नी दिया बरैया तक नी बांचे रिहिसे, सिर्फ एक झन सुर्पनखा के नाम लेके। कथा बहुत लंबा चौड़ा है, पर आप सबके श्री चरण में सादर निवेदन, प्रणाम करत मैं माफी चाहत हूँ कि आज के डेट में 13 जगह कार्यक्रम है, पर परम पूजनीय महाराज जी के, चूंकि हमेशा से अंचल के हमर बहुत प्यार मिलत हे, हम अंचल से जुड़े हन, हम अपन अंचल में कार्यक्रम देथन ते हमू ल खुद खुशी होथे। बाहर में जाके कतको देतेच हन, पर हम अपन अंचल में जब सम्मिलित होथन न इसने राम कथा में, बहुत अच्छा लागथे। तेकर सेती आप सबके आशीर्वाद पाए बर, आप सबके आशीर्वाद रूपी प्रसाद के माध्यम ही हे, जेकर नाम से ये श्री राम मानस मंडली पीपरहट्टा जतका पन जानथे ततका पन, नहीं ते अपन राम कथा के चर्चा में कन्हो कन्हो जगह सम्मिलित होथे। ये सब आपके कृपा हे, आप सबके चरण के आशीर्वाद हे। अब बस आप सबके श्री चरण में आशीर्वाद लेवत ये मंच से सादर विदा होवत हों। कथा बहुत विस्तार हे, निवेदन करत हों। बोल सियावर रामचंद्र की जय। ए मोरे रामा, तोहिला सुमेरा। अरजी ला बिनती ला सुन ले मोरे राम। ये दशरथ के लाला हीरा ना, अरजी ला बिनती ला सुन ले मोरे राम। पानी रे आए पवन संग मा, पानी रे आए पवन संग मा, तोरे पिंजरा के नइये ठिकाना, उड़ जाही रे मैना, आने संगीत राम गाए। तैं हा राम गा ले मोर भैया, जाही के बेरा, आने संगीत राम गाए। तैं हा राम गा ले मोर दीदी, जाही के बेरा, आने संगीत राम गाए। ये गाना जी गाना, राम के गाना का पाए रतन, प्यारा पाना चोला तो नइ बाँचे, गोविंद जाना गोविंद के रे मेला, अरे आना तोला रामे लगाना रे हो। फूले रे फूले कियार फूले गा, फूले रे फूले कियार फूले गा, रामायण के कथा मा गा भैया ममा ना झूले, आरे संगीत राम गाए। तैं हा राम गा ले मोर भैया, जाए के बेरा, आरे संगीत राम गाए। तैं हा राम गा ले मोर दीदी, जाए के बेरा, आरे संगीत राम गाए। ये दे तुलसी के रचना, अमृत बानी जेला पी ले रे भैया, निर्मल पानी ये दे काहे भरोसा, एक दिन जाना तोर पिंजरा के पंछी, कब उड़ जाना तोला रामे लगाना रे हो। लगा ले मोरे भैया, जाए के बेरा आरो संगे तैं राम गा ले। तैं हा राम गा ले मोरे दीदी, जाए के बेरा आरो संगे तैं राम गा ले। ए दे पाए जनम कर मानुष तन ले झन बन तैं दीवाना, अउ तन मन के तोरे ताने तमूरा, अउ टूट जाही बिन नामे के मुक्ति, कहाँ पाही तोला नामे लगाना रे। तोला नामे लगाना हे तो, तोला नामे लगाना हे तो, तोला नामे लगाना हे तो। लखन सिया राम चंद्र की जय। हेलो। जस गीत नहीं, एक ओड़िया भजन और हुआ। ओड़िया भजन के साथ साथ आखिरी में होली गीत का हम लोग आनंद लेंगे और दो भजन के तुरंत पश्चात श्री राम मानस परिवार पिपरहट्टा को हम सादर विदाई की कड़ी में जोड़ेंगे। दो भजन, एक ओड़िया भजन और उसके बाद फिर होली गीत। चलिए, जोरदार तालियां एक बार। हेलो। तो लीजिए, कौन कौन सुनना चाहता है? क्या चलाएं पहले, होली गीत या फिर ओड़िया भजन? अरे सुनना तो है, दोनों चला तक सब ला सुनी। पहले सुनन तो। अच्छा, होली गीत के लिए सब युवा बंधु तैयार रहो और ओड़िया गीत में तो झूमना ही है। ओड़िया महिला मन रहे और होली ले मन देखी। ऐसे? चलो ठीक। मीरा के प्रभु गिरधर नागर, सूरदास के श्याम। मीरा के प्रभु गिरधर नागर, सूरदास के श्याम। सीता के संवरिया हो, कि तुलसीदास के राम। तो डोल रही है फिर से डगमग इस भारत के नैया। डोल रही है फिर से डगमग इस भारत के नैया। देर न लगा अब जल्दी आजा प्यारे कृष्ण कन्हैया, प्यारे कृष्ण कन्हैया। कौन कौन उड़िया समझथो, हाथ उठाओ। पुरुष मन ल नी कहांव तुमन होली वाला, महिला मन कौन कौन समझथो? एक घांव उचाव, ए डहर देखन, नी देखन, ए डहर देखत हे। ले एक घांव उचा तो, ले दीदी हो, उचा लो। दाई मन, दाई मन उचा नो, उड़िया कौन समझथो? अभी तो रात ले उठा दे रहे हो, अभी एक के दू झन अभी। हाँ, महाराज का लिख के दे दू, बेंदरा ल का कथे तेला उड़िया में। नहीं, नहीं, वो डायरेक्ट मोर तक कही है। चलो भाई। তুই যমুনা ঘাটি না যা রাধা, ফিরি যা রে, ফিরি যা রে না। তুই যমুনা ঘাটি, যমুনা ঘাটি, যমুনা ঘাটি, যমুনা। তুই যমুনা ঘাটি না যা রাধা। ফিরি যা রে, ফিরি যা রে না। फेरी जा रे फेरी जा रे फेरी जा। फेरी जा रे फेरी जा रे, फेरी जा रे फेरी जा रे। जगत जननी माँ कल्याणी गो माँ कल्याणी गो माँ कल्याणी। अभय वर प्रदायिनी, अभय प्रदायिनी, अभय प्रदायिनी। जगत जननी माँ कल्याणी गो माँ कल्याणी गो माँ कल्याणी। अभय वर प्रदायिनी, अभय प्रदायिनी, अभय फेरी जा रे फेरी जा रे, फेरी जा रे फेरी जा रे। पदम डाल मोला कोना कोना की, कोना कोना की, कोना कोना की। पदम डाल मोला कोना कोना की, कोना कोना की, कोना कोना की। ओए, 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 डाल, ओए, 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 या, ओए, ओए, मार बिना, ओए, ओए, मार साड़ी, ओए, ओए, मार साड़ी, ओए, ओए, टक, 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 हाय, फेरी जा रे, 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 फेरी जा सरर सुन ले मोर कबीर। अज जल से पतला कौन है? कौन भूमि से भारी, कौन अग्नि से तेज है, कौन काजल से काली? राधा जी प्रश्न करथे, कृष्ण भगवान उत्तर देवत हे। सुनिए प्रिय, अज जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध अग्नि से तेज है, कलंक काजल से काली। सरर सुन ले मोर कली। होली खेले नंदलाल ब्रज मा, होली खेले नंदलाल, होली खेले नंदलाल ब्रज मा, होली खेले नंदलाल, होली खेले नंदलाल ब्रज मा, होली खेले नंदलाल, होली खेले नंदलाल ब्रज मा, होली खेले नंदलाल। सात रंगों के उड़ाते गुलाल ब्रज मा, होली खेले नंदलाल। सात रंगों के उड़ाते गुलाल ब्रज मा, होली खेले नंदलाल। सात रंगों के उड़ाते गुलाल ब्रज मा, होली खेले नंदलाल। सात रंगों के उड़ाते गुलाल ब्रज मा, होली खेले। आज होली खेले नंदलाल ब्रज मा, होली खेले नंदलाल। ओ, होली खेले नंदलाल ब्रज मा, होली खेले नंदलाल। होली खेले नंदलाल ब्रज मा, होली खेले नंदलाल। ओ, होली खेले नंदलाल ब्रज मा, होली खेले नंदलाल। सात रंगों के उड़ाते गुलाल, होली खेले नंदलाल। सात रंगों के उड़ाते गुलाल, होली खेले नंदलाल। कहवा ले आए तोरे रंग कटोरा, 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 रंग कटोरा, रंग कटोरा, अरे कहवा ले आए पिचकारी, होली खेले नंदलाल। मथुरा ले आए तोरे रंग कटोरा, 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 रंग कटोरा। अरे गोकुल ले आए पिचकारी, सात रंगों के ये जगह तो लीजिएगा, श्री राम मानस परिवार पिपरहट्ठा ओनवा छुरा के तमाम इष्ट मित्र बंधुओं के लिए एक बार पुनः जोरदार तालियों के साथ सम्मान दीजिएगा। जी हाँ, जिनके बारे में कहा जाता है कि इनकी प्रस्तुति इस कदर रंग जमा देती है कि फूल महकना छोड़ देता है, फूल महकना छोड़ देता है, आग दहकना छोड़ देता है, और कसम खाकर कहते हैं कि पाथर मोहंदा वालों, दिल धड़कना छोड़ देता है, दिल धड़कना छोड़ देता है। एक बार पुनः जोरदार तालियों के साथ सम्मान प्रदान करें श्री राम मानस परिवार पिपरहट्ठा ओनवा छुरा के तमाम इष्ट मित्रों के लिए। आइए, ससम्मान हम विदाई के बेला को आगे बढ़ाएं और सादर आमंत्रित करें श्री सेन जी कोपरा वाले, सेवानिवृत्त RAEO, एवं श्री हरीश ठक्कर जी गरियाबंद, श्री MP Dubey प्रधान पाठक ग्राम कोकड़ी, तीनों महानुभावों से निवेदन करूंगा मंच पर आकर हमारे श्री राम मानस परिवार को ससम्मान आप विदाई की कड़ी में जोड़ें। श्री हरीश ठक्कर जी गरियाबंद, श्री सेन जी कोपरा वाले सेवानिवृत्त RAEO एवं श्री MP Dubey ji प्रधान पाठक ग्राम कोकड़ी। कि मशहूर होना लेकिन मगरूर न होना, मशहूर होना लेकिन मगरूर न होना, कामयाबी के नशे में कभी चूर न होना। पूरी कायनात आपको इसी मंच के तले मिल जाएगी युवराज भाई, मगर कभी आप पाथर मोहंदा वालों से दूर न होना, कभी दूर न होना। लीजिए, इन्हीं पंक्तियों के साथ सादर विदाई श्री राम मानस परिवार पिपरहट्ठा के तमाम इष्ट मित्र बंधुओं को, और निवेदन करें पाथर मोहंदा के राम रसिक मानस परिवार।